रायगढ़ जिला पुसौर विकासखंड के तहत में छिछोर उमरिया सेवा सहकारी धान खरीदी केंद्र में भवन अउ कार्यालय के अभाव कमी ला देख करके रायगढ़ विधायक प्रकाश नायक हर भवन के मंजूरी करके 24 लाख के भवन के निर्माण के खातिर म स्वीकृति प्रदान कर भूमि पूजन ल कर दिस हे, जहां उपस्थित प्रकाश नायक के साथ म भूमि पूजन के अवसर म अध्यक्ष सुखसागर गुप्ता अउ प्रबंधक मुकेश यादव, सरपंच प्रतिनिधि लक्ष्मण सिदार, उप सरपंच विश्वम्भर व राजेश साव, पंच उत्तम, मंडी अध्यक्ष कारी छापर भुवनेश्वर पटेल व गोठान अध्यक्ष प्रसन्नजीत भोय और कैलाश बजरंग, हीरा साव, लोचन गोविंद, उत्तम राणा एवं समस्त किसान बंधु के उपस्थिति में छिछोर उमरिया सेवा सहकारी समिति के प्रांगण में भवन के भूमि पूजन के श्री गणेश ला माननीय विधायक प्रकाश नायक हर करे हवे।